सरकार ने गरीबें गी हर म्हीने मुफ्त राशन देने आह्ली प्रधानमंत्री गरीब अन्न कल्याण योजना गी बधाया 5 होर ब'रें लेई। केंद्री मंत्रिमंडल ने महिला स्वयं सहायता समूहें गी ड्रोन हासल करोआने दी केंद्री स्कीम गी दित्ती मंजूरी, कन्नै 16वें माली कमीशन दी तरीकाकार गी बी कीता मंजूर। प्रधानमंत्री होर कल विकसित भारत संकल्प यात्रा दे लाभार्थियें कन्नै करङन गल्लबात, कन्नै गै मुल्खा च जन औषधि केंद्र दी गिनतरी 10,000 थमां बधाइयै 25 करने दी बी करङन शुरुआत। ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल रोजगार मेले तैह्त नमें चुने गेदे रंगरूटें च तकसीम करङन 51,000 कोला बद्ध नियुक्ति पत्र। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते पेश न खबरां विस्तार कन्नै। केंद्र सरकार ने प्रधानमंत्री ग्राम कल्याण अन्न योजना स्कीम, जेह्दे तैह्त मुल्खा दे तकरीबन 80 करोड़ गरीब परिवारें गी हर म्हीनै 5 किलो मुफ्त राशन दित्ता जंदा ऐ, गी 5 होर ब'रें लेई बधाई दित्ता ऐ। एह् फैसला प्रधानमंत्री होर अध्यक्षता च लग्गी दी मंत्रिमंडल दी बैठक च लैता गेआ। सूचना प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होर इस बारै मीडिया गी जानकारी दिंदे होई आखेआ जे इस फैसले कन्नै गरीब लोकें गी फायदा हासल होग। प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना लाई गई थी। अब कल निर्णय किया गया है कि इस योजना को 1 जनवरी 2024 से अगले 5 वर्षों के लिए बढ़ा दिया जाएगा। जहां एक ओर प्रति व्यक्ति 5 किलो है गरीब परिवारों के लिए, गरीब व्यक्ति के लिए, वहीं पर अंत्योदय के परिवारों के लिए प्रति परिवार 35 किलो प्रति माह, और ये लगभग इससे 81 करोड़ लाभार्थी होंगे। कुल मिलाकर अगले 5 वर्षों में 11,80,000 करोड़ रुपए का खर्च भारत सरकार करेगी। हमारे सभी श्रमिकों को जो देश के अलग-अलग कोनों में जाते हैं, उनको One Nation One Ration Card, इसका भी लाभ मिलेगा और फेयर प्राइस शॉप पे कहीं पे भी वो अपना मुफ्त का राशन ले सकते हैं। केंद्री कैबिनेट ने अज्ज महिला स्वयं सहायता समूहें गी ड्रोन हासल कराने लेई केंद्री क्षेत्र योजना गी मंजूरी दित्ती। नमीं दिल्ली च मीडिया कर्मियें कन्नै गल्लबात करदे होई केंद्री सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होरें दस्सेआ जे काश्तकारी आस्तै करसानें गी कराए पर देने आस्तै औने आह्ले 4 ब'रें दौरान 15,000 चुने गेदी महिला स्वयं सहायता समूहें गी ड्रोन हासल करोआए जाङन। कैबिनेट दे इस फैसले बारै दसदे होई केंद्री मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ, संगठित किया जाता है। देश भर में लगभग 89,000 विलेज ऑर्गेनाइजेशन है और 31,000 के लगभग क्लस्टर लेवल फेडरेशंस हैं। इसमें से 15,000 स्वयं सहायता समूह का चयन किया जाएगा, जो ड्रोन जिनको उपलब्ध करवाए जाएंगे। मार्च 2024 तक 500 ड्रोन जो हैं, वो ये जो अग्रणी उर्वरक कंपनी हमारी है, वो अपने संसाधनों से उनको उपलब्ध कराएगी और अगले 2 वर्षों में 14,500 ड्रोन केंद्रीय सहायता से उपलब्ध करवाए जाएंगे। इस योजना पर मार्च 2026 तक 1,261 करोड़ रुपया खर्च किया जाएगा। केंद्री मंत्री अनुराग ठाकुर होरें दस्सेआ जे केंद्री मंत्रिमंडल ने 16वें माली कमीशन लेई तरीकाकार गी मंजूरी देई दित्ती ऐ। उ'नें दस्सेआ जे 16वां माली कमीशन अक्तूबर 2025 तोड़ी अपनी रिपोर्ट पेश करग, जेह्दे बाद इस बारै केंद्र फैसला करग ते फ्ही एह् कमीशन 1 अप्रैल 2026 थमां 31 मार्च 2031 तोड़ी लागू कीता जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर मुल्खा च चलाई जा करदी विकसित भारत संकल्प यात्रा दौरान कल वीडियो कांफ्रेंस राहें केंद्र सरकार दी कल्याण स्कीमें दे किश लाभार्थियें कन्नै गल्लबात करङन। इस यात्रा दा मकसद सरकारी महत्वपूर्ण स्कीमें दा लाभ 100% लोकें तोड़ी समयबद्ध तरीके कन्नै पजाना ऐ। प्रधानमंत्री होर इस मौके महिला किसान ड्रोन दी बी शुरुआत करङन। इस योजना तैह्त महिला स्वयं सहायता समूहें गी ड्रोन हासल करवाए जाङन तां जे ओह् इस टैक्नोलाजी गी अपनी आजीविका लेई इस्तेमाल करी सकन। केंद्र दी स्कीम तैह्त अगले 3 ब'रें दौरान महिला स्वयं सहायता समूहें गी 15,000 ड्रोन हासल करवाए जाङन। एह्दे कन्नै कृषि क्षेत्र च टैक्नोलाजी दे इस्तेमाल गी प्रोत्साहन हासल होग। प्रोग्राम दौरान प्रधानमंत्री होर देवगढ़ दे एम्स च स्थापत होने आह्ले 10,000वें जन औषधि केंद्र गी लोकें गी समर्पित करङन। एह्दे अलावा प्रधानमंत्री होर मुल्खा जन औषधि केंद्र दी गिनतरी 10,000 थमां बधाइयै 25,000 करने आह्ले इक प्रोग्राम दी बी शुरुआत करङन। विकसित भारत संकल्प यात्रा, जेह्ड़ी कल डोडा जिले शुरू होई ही, च शामल होने लेई बड़े मते लोक आवा करदे न। दूरदर्शन समाचार ने किश लाभार्थियें कन्नै गल्लबात कीती, जेह्ड़े संकल्प यात्रा शुरुआत करने दे लोकें गी केंद्री प्रायोजित स्कीमें दी जानकारी देने लेई प्रधानमंत्री ते केंद्र सरकार दा आभार प्रगट कीता। इस्सै दौरान यात्रा दे दूए ध्याड़े अज्ज प्रचार गड्डी भाला ब्लाक दी दूर दरेड़ी पंचायत गजोथ पुज्जी, जित्थै लोकें आसेआ बड़ी गर्मजोशी कन्नै एह्दा स्वागत कीता गेआ। यात्रा दे नोडल अफसर सेवांग योनतेन होरें इस मौके केंद्र सरकार दी बक्ख-बक्ख लाभकारी स्कीमें बारै जानकारी दित्ती। इस यात्रा लेई गजोथ दे सरपंच देवेंद्र कोतवाल होरें प्रधानमंत्री हुंदा आभार प्रगट कीता। मानसिकता को जड़ से उखाड़ फेंकेंगे। C Murmu is the right answer. और लोग काफ़ी खुश हैं कि एक ऐसा ये इनिशिएटिव जो हमारे मोदी जी ने शुरू किया है और गांव-गांव जाके लोगों को जो स्कीमें हैं, गरीबों की स्कीमें हैं, उनके बारे में जानकारी दी जा रही है। आम आदमी का एक उत्सव की तरह इसमें शामिल होना दर्शाता है कि प्रधानमंत्री की अनूठी पहल सभी वर्गों में लोकप्रिय हो रही है। दूरदर्शन समाचार के लिए गाजोट पंचायत से ताहिर नदीम खान यूसुफजई। विकसित भारत संकल्प यात्रा दे चौथे ध्याड़े सांबा जिले दे बड़ी ब्राह्मणा तहसील दी म्हीन चाड़का पंचायत इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस मौके लोकसभा सांसद जुगल किशोर शर्मा होर मुक्ख परौह्ने हे। उ'नें लाभार्थियें कन्नै गल्लबात कीती ते बक्ख-बक्ख मैह्कमें आसेआ लाए गेदे स्टालें दा चक्कर बी लाया। कार्यक्रम दी शुरुआत संगत कन्नै होई, जेह्दे परैंत स्कूली बच्चें आसेआ सांस्कृतिक प्रोग्राम पेश कीते गे। मेरी क्हानी मेरी जुबानी पैह्ल दे तैह्त योजनाएं दे लाभार्थियें दी योजनाएं दे फायदे बारै दस्सेआ ते इ'नें स्कीमें दे लाह् आस्तै सरकार दा धन्नवाद कीता। गाय ली और फिर मैंने उसका दूध बेचा, बच्चे अच्छे स्कूल में डाले और फिर मैंने और लेडीज को बताया, फिर और लेडीज से, सभी लेडीज काम करती हैं उम्मीद में और उम्मीद से बहुत फायदे हुए हमें। जो लोग आज तक भी योजनाओं का लाभ नहीं उठा पा रहे हैं, उनके फार्म जहां पर भरवाए जाएं और सरकार लोगों के द्वार, देखिए, पूरे 17 डिपार्टमेंट जो हैं, जिनकी हमेशा लोगों को जरूरत रहती है, वो उनके घर पर आ गए हैं। जम्मू कश्मीर दे पुंछ जिले दी महिलाएं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी बाद्धू सुरक्षा ते बगैर धुएं आह्ली रसोई आह्ली पैह्ल लेई प्रशंसा कीती। पुंछ दे सरहदी इलाकें दी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दी लाभार्थियें आखेआ जे एह् स्कीम ना सिर्फ मुल्खै दी गरीब महिलाएं गी धुएं थमां आजाद करा करदी ऐ, सगुआं उ'नेंगी सशक्त बनाने दा इक बड्डा जरिया बी बना करदी ऐ। उ'नें आखेआ जे इस स्कीम कन्नै उ'नेंगी चु'ल्ला बालने ते बालन किट्ठा करने थमां निजात मिलग। हमें बहुत ही लाभ होता, जैसे सीमावर्ती गांव में इधर रहते हैं, गोलाबारी बहुत चलती थी। हमें लकड़ियाँ लेने के लिए जब बाहर जाते तो बहुत फायरिंग में हम बहुत परेशानी से वापस घर आते थे। इसलिए मोदी सरकार का बहुत ही धन्यवाद करती हूँ कि हमने जो ये लड़कियों के लिए ये गैस उज्ज्वल योजना चलाई है, बहुत बहुत धन्यवाद करती हूँ। बहुत ज़्यादा लाभ हुआ, खासकर लेडीज़ को बहुत ज़्यादा लाभ हुआ। हमें धुएं वगैरह से, पॉल्यूशन होता था चूल्हा जलाने से, हमें उनसे फ्री हुई। तो मैं मोदी जी का बहुत बहुत thank you बोलना चाहती हूँ कि उन्होंने हमें ये योजना दी, उज्ज्वल योजना दी। हम आराम से बैठ के, घर बैठ के खाना वगैरह सब कुछ कर सकते हैं। राष्ट्र ने कल रातीं उस मौके सुखै दा साह लेआ जिसलै उत्तराखंड दी सिलक्यारा सुरंग च फसे दे 41 मजदूरें गी बाहर कड्ढने लेई 17 ध्याड़े थमां चला करदी राहत ते बचाव मुहिम उ'नेंगी सफलता कन्नै बाहर कड्ढने पर संपन्न होई गेई। इस कार्रवाई च नेकां एजेंसियें अपना सैह्योग दित्ता ते सभनें रियासतें ते केंद्र सरकार दियें एजेंसियें, अफसरें ते कर्मचारी इस मुहिम गी सफल बनाने लेई युद्ध स्तर पर कम्म कीता। मजदूरें गी सुरंग दे अंदर फसने दे दौरान उ'नेंगी खुश्क खुराक, रुट्टी, आक्सीजन ते गल्लबात करने दे उपकरण हासल करोआए गे। सुरंग च बाहर औने पर मजदूर कर्मियें ते उंदे परिवार आह्लें केंद्र ते रियासती सरकार दा आभार प्रगट कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें उत्तराखंड दी सिलक्यारा सुरंग च 17 ध्याड़े फसे रौह्ने दौरान सफलता कन्नै बाहर कड्ढे गेदे मजदूरें कन्नै गल्लबात कीती। प्रधानमंत्री होरें टैलीफोन पर उंदे कन्नै गल्लबात कीती ते उंदी सेह्त दे बारै जानकारी हासल कीती। उ'नें सुरंगा दा बाहर कड्ढने दे तुरंत बाद प्रधानमंत्री होरें तकरीबन 2 हफ्ते तोड़ी बचाव टीमें आसेआ मजदूरें गी बाहर कड्ढने लेई सफलता कन्नै कीते गेदे जतनें आस्तै उंदी सराहना कीती। 140 करोड़ देशवासियों की दुआ भी काम में आई है और कुल मिलाकर के सब इस संकट से निकल करके बाहर आए हैं। तो मेरी आप सबको बहुत शुभकामनाएं। मैंने मुख्यमंत्री जी को कहा है कि आगे अगर आप घर ना जाना चाहते हैं, कोई व्यवस्था करनी है, तो क्योंकि मैं मेडिकल चेकअप पहले चाहता था कि कोई तकलीफ ना हो, लेकिन अब मुझे डॉक्टरों ने बताया कि साहब, और सभी 41 के 41 लोग, तबीयत उनकी अच्छी है, कोई प्रॉब्लम नहीं है। तो आगे जैसा ही आपकी टीम चाहेगी, वैसी सारी व्यवस्थाएं हमारे मुख्यमंत्री जी चिंता कर रहे हैं। तो मेरी आप सबको बहुत शुभकामनाएं हैं और आपके परिवार को भी मेरी तरफ से बहुत बहुत बधाई देना और आप लोग स्वस्थ रहें और इसी प्रकार एक टीम बना करके हिम्मत के साथ आगे हम बढ़ते रहें और आप भी देश के लिए एक प्रेरणा बनते रहें। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल संझा 4 बजे वीडियो कांफ्रेंस राहें नमें भर्ती कीते नौजवानें च 51,000 नियुक्ति पत्र तकसीम करङन। इस मौके पर ओह् नौजवानें गी संबोधित करङन। एह् रोजगार मेला मुल्खा दी 37 थाह्रें पर लोआया जाग। सरकार दे इस जतन दा समर्थन करने आह्ले सभनें केंद्रीय, प्रदेश ते केंद्र शासित प्रदेशें दे सरकारी मैह्कमें च भर्तियां कीतियां जा करदियां न। मुल्ख भरा च चुने गेदे नमें सखेत्रू तौले गै बक्ख-बक्ख मंत्रालयें ते विभागें च शामल होई जाङन। नमें शामल कीते गेदे सखेत्रू गी कर्मयोगी प्रारंभ ऑनलाइन माड्यूल राहें अपने आप गी सिखलाई देने दा मौका बी हासल होग। रोजगार मेला प्रधानमंत्री हुंदे आसेआ रोजगार उत्पादन गी प्राथमिकता देने दी प्रतिबद्धता गी पूरा करने दा इक हिस्सा ऐ। सीनियर आईएएस अफसर अटल डुल्लू गी जम्मू कश्मीर दा मुक्ख सचिव नियुक्त कीता गेआ ऐ। अटल डुल्लू डाक्टर अरुण कुमार मेहता हुंदी थाह्र पर मुक्ख सचिव बनाए गे न, जेह्ड़े इस म्हीने दी खीरी तरीक गी रिटायर होआ करदे न। घरेलू मामलें दे मंत्रालय आसेआ जारी कीते गेदे इक हुक्म मुजब 1988 बैच दे अरुणाचल प्रदेश, गोवा, मिजोरम ते केंद्र शासित प्रदेश काडर दे आईएएस अफसर अटल डुल्लू 1 दिसंबर गी जम्मू कश्मीर दे मुक्ख सचिव दा औह्दा संभालङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर विश्व जलवायु कार्रवाई शिखर सम्मेलन च हिस्सा लैने लेई कल संयुक्त अरब अमीरात दे द'ऊं ध्याड़े दे दौरे पर दुबई लेई रवाना होङन। एह् शिखर सम्मेलन संयुक्त अरब अमीरात दी अध्यक्षता च 28 नवंबर थमां 12 दिसंबर तोड़ी आयोजित कीता जा करदा ऐ ते उच्ची सतह आह्ला एह् शिखर सम्मेलन संयुक्त राष्ट्र दी जलवायु बदलाव बारै कन्वेंशन तैह्त लग्गी दी 28मीं कांफ्रेंस दे इक हिस्से दे तौर उप्पर लोआया जा करदा ऐ। अपने दौरे दौरान प्रधानमंत्री होर इस शिखर सम्मेलन च हिस्सा लैने आह्ले विश्व दे किश नेताएं कन्नै दोपक्खी मामलें पर गल्लबात करङन। अपने स्थापना दिवस उप्पर जम्मू कश्मीर भारत स्काउट एंड गाइड्स दे प्रतिनिधिमंडल ने राजभवन च उपराज्यपाल श्री मनोज सिन्हा होरें गी स्टिकर फ्लैग पेश कीता। हर ब'रे 7 नवंबर गी भारत स्काउट्स एंड गाइड्स अपना स्थापना दिवस मनांदा ऐ ते पूरे म्हीने बक्ख-बक्ख कार्यक्रम आयोजित करवांदा ऐ। इस मौके पर बोलदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे 63 लक्ख थमां मते स्काउट एंड गाइड्स पिछले सत्त द्हाके थमां साढ़े मुल्खै च अनेकता च एकता दी मिसाल न। उ'नें नौजवानें बश्कार दोस्ती दा रिश्ता मजबूत कीता ऐ। श्री सिन्हा होरें स्काउट एंड गाइड्स गी आत्मविश्वास कन्नै अग्गें बधने ते पं'जें लक्ष्यें पर कम्म करने लेई आखेआ, जिंदे च किट्ठे होइयै प्राचीन मूल्यें दा प्रचार, विकसित भारत यात्रा च योगदान, मुल्खै दी एकता ते अखंडता आस्तै किट्ठे चलना, नौजवानें गी नमीं तकनीक दी चुनौतियें बारै जागरूक करना ते पर्यावरण दे बचाऽ आह्ली जागरूकता मुहिम शुरू करना शामल ऐ। कटड़ा दे खाद्य प्रसंस्करण स्टार्टअप ने पर्यावरण सहयोगी डाइहैड्रेटर मशीन कन्नै सकाए गेदे नेकां चाल्ली दे मेवे ते सब्जियां त्यार कीतियां न। प्रदेश सरकार दी कैंपस योजना दे लाभार्थी धरुण कुमार होरें दस्सेआ जे ओह् सभनें मौसमी फलें ते सब्जियें दे विकास ते शोध दा कम्म लगातार जारी रखङन तां जे एह् पता लाई सकै जे उंदी पौष्टिकता दी नुकसान पजाए बगैर मते चिर तोड़ी संभालियै रक्खेआ जाई सकै। उ'नें दस्सेआ जे इस प्रक्रिया च कोई बी चीज बेकार नेईं होन दित्ती जाग। जि'नें एह् दस्सेआ ते फलें ते सब्जियें दे सिक्कड़, बीऽ ते रस बी इस्तेमाल करी लैते जाङन। इस तरीके ओह् लोकें गी जैविक तरीके कन्नै त्यार कीते गेदा अन्न, फल, फ्रूट ते सब्जियां उपलब्ध करोआ करदे न। लेस देन 10% ले आते हैं, जिससे उसकी शेल्फ लाइफ जो है एनहांस होके 1 ईयर की हो जाती है। जम्मू कश्मीर के सेब अब आपके घरों में विदेशों तक पहुंच रहे हैं। यह संभव हुआ है कटरा में किए गए एक प्रयास से, जहां पे फलों को सुखाया जा रहा है और उन्हें देश विदेश तक पहुंचाया जा रहा है। इस पहल के लिए जम्मू कश्मीर में कृषि विभाग व बागवानी महकमे की ये पहल रंग ला रही है। देवेंद्र ठाकुर, दूरदर्शन समाचार, कटरा वैष्णो देवी। सूचना प्रसारण मंत्रालय ने केंद्रीय संचार ब्यूरो दी तरफा अज्ज रजौरी च बाबा गुलाम शाह बादशाह यूनिवर्सिटी दे सांस्कृतिक ते साहित्यिक क्लब दे सहयोग कन्नै इक संगठित संचार ते आउटरीच प्रोग्राम दा आयोजन कीता गेआ। इस दो रोजा प्रचार प्रोग्राम दा उद्घाटन यूनिवर्सिटी दे डीन असगर अली शाह होरें केंद्रीय संचार ब्यूरो ते जम्मू क्षेत्री दफ्तर दे ज्वाइंट डायरेक्टर गुलाम अब्बास ते होर दूए मन्ने परमन्ने दे लोकें दी मौजूदगी च कीता। प्रोग्राम दे पैह्ले ध्याड़े पिछले 9 ब'रें दे सुशासन बारै प्रदर्शनी दे अलावा नशा मुक्ति ते कृषि क्षेत्र दियें स्कीमें गी प्रचारित कीता गेआ। इस मौके पर ब्यूरो कन्नै दर्शुदा ग्रुप दी तरफा विशे सरबंधी सांस्कृतिक प्रोग्राम पेश कीते न। दर्शाया गया है ताकि लोगों को पता चले और वो फिगर्स के साथ हैं। अभी तक हमारा टारगेट जम्मू यूनिवर्सिटी दे ब्रिगेडियर राजेंद्र सिंह ऑडिटोरियम च कम्मकाज दे भविक्ख बारै दो रोजा राश्ट्री कांफ्रेंस च शुरू होई, जेह्दा विशे हा अडैप्टिंग टू चेंजिंग लैंडस्केप। यूनिवर्सिटी दे पोस्ट ग्रेजुएशन कॉमर्स विभाग दी तरफा आयोजित इस कांफ्रेंस च उद्योग ते शिक्षा कन्नै सरबंधत रक्खने आह्ली प्रमुख हस्तियां शामल होआ करदियां न, जेह्ड़े निरंतर विकास दे विशे पर अपने विचार पेश करङन। PhD chamber of commerce and industry related chairman Rahul सहाय होर मुक्ख परौह्ने हे। कांफ्रेंस दे उद्घाटन इजलास च बोलदे होई उ'नें आर्टिफिशियल इंटेलिजेंस कारण कारोबार दे वातावरण गी बदलने पर जोर पाया। लखनऊ यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर आलोक कुमार राय होर अज्ज मुक्ख वक्ता रेह्। इस्सै कन्नै डोगरी खबरें दा बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत। नमस्कार।